जोहार। ओलग्गी होरमारिन, ओलगदन। इन्ना जे कत्था नना लक्कादन, इन्ना ता कत्था रई नाटक। इदिन कुँड़ुख़ नू एकसन लीला हूँ बअनर। इन्ना ता जो कत्था रई नाटक गही, ईद JSSC गही पत्त नू कत्था कछनखरआ लक्कादन। इन्ना जे नाटक रई, कुँड़ुख़ नाटक रई, इदी गही पत्त नू। पहें ई नाटक गही कत्था जे रई, ईद सुनील कुमार उराँव, जोहार। कोड़े अन्ती जोहार। तो ई नाटक गही जे पत्त रई, ई नाटक जे कत्था रई, ईद मैट्रिक इंटर नू तो कत्था मला बरई, पहें BA, MA नू ईद कत्था बरई। तो JSSC गही नू जो क्लास मना लक्की रई या JSSC नू जो बरओ, खास तौर पर CGL गही, CGL आबो नू एरके उठी कि BA level नू जे हनी सिलेबस नू रई, BA नू जे सिलेबस रई, कुँड़ुख़ ऑनर्स नू गही, अदी गही अइय्या नू एकाद एकाद एकस एकस लेवल ती बचना टूड़ना रई, आ बचना टूड़ना लेवल ती दिम JSSC level नू हूँ बरओ। एन्ने लेखा कत्था मनतारा लक्की रई, एन्ने लेखा एन्देर कि अक्कुन जे गुट्ठी हूँ क्वेश्चन सेट मंजकी रई, अदी गही लेवल एन्ने लेखा दिम ख़क्खरकी रई। पहें अइय्या नू हूँ नाटक गही कत्था ओन्टा बाचका रई, इन्ना कत्था नना लक्कादन। एन्ने लेखा कत्था मला कि हनी अइय्या नू JSSC, जे अक्कुन जे ई कत्था जे रई BA आबर हूँ और MA आबर हूँ मेना ओंगनर। हुरमी ती कत्था है कि क्वेश्चन एकस कमतारा लक्की रई, नाटक पत्त नू ती इदी गा ख़ोत। एदा हुरमी ती कत्था मुन्द कत्था अख़ना रई, नाटक एन्दरा तली, नाटक एन्दरा हिके। एरा एकअम जे कत्था उठे जे साहित्य जे रई, अदिन नाम टूड़ा बचा दरा या मेना दरा, खास तौर पे जे काव्य जे रई, कत्था जे डंडी रई, डंडी काव्य नू बरई काली, खीरी हूँ काव्य दिम हिके। ई जे नाम मेन्दत दरा रसास्वाद नन्दत, मेन्दत, मेन्दत। डंडी निकिर बआ लक्कानर होले नाम मेन्दत, खीरी हूँ तेंगा लक्कानर तो नाम मेना लक्कादत। तो मेना दरा नाम अख़ा लक्कादत, अंगिया लक्कादत, अरा अदी ती नाम साली नमा गे एकासे लग्गी, आ लग्गी, होले नाम अख़दत कि ईद कोड़े रई, मल कोड़े रई, यानी बग्गे सोग्गे लग्गिया होले चींख़ा हेलरदत। एन्ने लेखा कत्था नाम डंडी मेना दरा, पहें कत्था खीरी मेना दरा नन्दत। पहें एन्ने काव्य, एन्ने खीरी एकादिन नाम एरा दरा अख़दत, नाम एरोत, होले ख़ोत, होले अन्ने लेखा जे कत्था जे मना हेलरी, अदिन नाम नाटक बअदत। एरा एन्ने लेखा कुन इदी गही आधुनिक और अपडेट वर्जन जे कत्था बअदत उठी नाटक गही, आद रई टेलीविजन। और टेलीविजन गही अपडेट वर्जन अक्कुन मंजा केरकी रई इंटरनेट, जे इन्ना यूट्यूब नू रिकॉर्डेड एरदत उठी या फिर OTT platform जे रई, हनी, जो बाचका हॉटस्टार मंजा केरा या फिर सेट मैक्स मंजा केरा या फिर जे भी चीज रई, डिस्कवरी चैनल हनी मंजा केरा, जी हनी मंजा केरा, नेटफ्लिक्स मंजा केरा, इबड़ा सब OTT platform. तो ईद जे रई इसन नाम एरदत, एरना हूँ मनी, मेन्ना हूँ मनी, एरदत, अरा मेन्दत दरा जे काव्य गे रसास्वाद नन्दत, नाम अख़दत, अदिन इदिन नाटक बाचकानर। ते अदी गही साहित्य गही जे विधा जे रई, अदिन इदिन नाम नाटक बआ लक्कादत। तो नाटक नू एन्दरा मनी, इदिन अख़ना चाड़ रई। पहला तो हुरमी ती कत्था तेंगकन कि नाटक जे मनी आद एरा दरा हनी साहित्य गही रचना मनी। खीरी जे तेंगना मनी या डंडी हूँ तेंगना मनी, तो अदिन एरदत दरा नाम अख़दत कादत। पहें अइय्या नू जे रई बानत बानर, पहें जे नलख नन्नर आर, जे नलख नना लक्कानर, अदी ती हूँ नाम अख़दत कादत कि हाँ, ईस एन्दरा बआ बेद्ददस, एन्दरा नलख नना लक्कादस, एन्दरा ननोस, इबड़ा सब गही हुरमी अभिनय मनी, हुरमी चीज नलख नन्नर। हुरमी ती कोहाँ एद्दो कत्था रई, अइय्या नू नाटक के लिए चाहिए रंगमंच। रंगमंच मंजा केरा कि ओन्टा जगह मंजा केरा, अड्डा मंजा केरा, एकसन आलर नलख नन्नर, नलख नना एन्दरा, खेड्डे ख़ेक्खन एतरा एतरा ननोर, या चेहरा गे भाव ननोर उठी, अदरा असन कत्था उठी कछनखरोर, होले आर गे जे हरकत रई, आर गे नलखन एरा दरा नाम अख़दत कादत, आस एन्दरा कत्था बआ बेद्दा लक्कादस, एन्दरा कत्था तेंगा लक्कादस। एकसन डंडी मला मनी, असन मूक नाटक हूँ मनी काली, इदी गे लेखा। तो आस दिम नाम एरा दरा दिम, आसन एरा दरा अख़दत कादत कि हाँ, हनी ईस हनी बदमाश रअदस, ईस एकस रअदस, हीरो रअदस, आस एकस रअदस, आस। इबड़ा सब एरा दरा दिम नाम अख़दत कादत। इदी लेखा जे ओन्टा इय्या नू हुरमी तो कोहाँ नलख मनी, मेद्दो मनी, इय्या नू रंगमंच मनी। एरा कुँड़ुख़र नू ओन्टा प्रचलन रई, एन्ने लेखा सात्विक रूप से कुँड़ुख़र नू रंगमंच गे अभाव मनी। हालांकि एन्ने लेखा कत्था मला विरोधाभास अमके मेना गे, मानर अखड़ा जे रंगमंच हिके। पहें आद एन्ने लेखा कत्था मला मनी, जरा सा डिफरेंस रई, जरा सा अंतर रई। एरा कुँड़ुख़र गे जे चलन जे रई अक्कुन जला, जे रंगमंच नू बअनर के अखड़ा, कुँड़ुख़र गे रंगमंच हिके। अखड़ा नू लेकिन दर्शक हूँ मल मन्नर, ना कलाकार मन्नर। होरमर दिम दर्शक मन्नर, होरमर दिम कलाकार मन्नर। पहें नाटक गे रंगमंच गे जे कत्था बआ लक्कादन, अइय्या नू कलाकार मन्नर, ने रंगमंच मइय्याँ अरगर केरर, आर कलाकार रअनर, ने रंगमंच ती किय्या रअनर, आर दर्शक मंजर केरर। तो कलाकार जे मन्नर, आ विशिष्ट कला महारत मन्नर, एकसन तेंगा ओंगोर, चाहे डायलॉग डिलीवरी गे कत्था मना, चाहे अभिनय गे कत्था मना, एक्टिंग नना गे, एन्ने लेखा कत्था, माने, ई बग्गे डीपली मल काना रई नमा गे। ठीक रई। तो ईद रई रंगमंच नू जे कत्था जे भाव भेंगना जे मनी आर गे जे कत्था मनी, अदिन नाम एरदत दरा अख़दत कादत, अदिन नाम नाटक बअदत। ई बग्गे अख़दत। नाटक नू एन्दरा एन्दरा मनी, नाटक नू कथावस्तु मनी, नाटक नू पात्र मनी, नाटक नू भाषा शैली मनी, नाटक नू देश काल मनी, नाटक नू संवाद मनी। नाटक जे टूड़ुस रअदस, आस एकअम खीरी नू टूड़ोस, एन्ने लेखा कत्था कमओस दरा टूड़ोस कि निकिर असन रंगमंच नू इजा दरा, स्टेज नू इजा दरा, जे कत्था बओर are acting ननर तेंगोर, होले मेनू आबो जे दर्शक रअनर आर अख़ोर कालोर। पहें खीरी तेंगा लक्कादस आस टूड़ी चिच्चस आर एन्ने लेखा कत्था बतारा मल लक्की रई, होले आद मल मनो। एकासे अगर पइयाँ लक्का लक्की रई निकिर गे, तो पइयाँ गे कत्था जे रई आस बआ दरा एकासे तेंगोस। तो इय्या नू आस हनी नुकरा हलोस, उ कत्था डोनोस। इबड़ा सब मंजा केरा रंगमंच नू जे आस पात्र रअदस आस तंग्है विशिष्ट योग्यता ती तेंगोस उठी कहा एन्ने लेखा मता। तो कि रंग हनी जे रई, आद अन्ने लेखा ती टूड़ता रई। तो कुँड़ुख़ गे, एरा कुँड़ुख़ गे एक हनी काम जे हनी रई नाटक रई, अइय्या नू एका बारी टूड़ोर, इबड़ा सब एरके गुट्ठी, कथावस्तु। पहें कथावस्तु कत्था मंजा केरा कि आ खीरी एन्दरा मइय्याँ बआ लक्कनर, एन्दरा मइय्याँ तेंगका रई, इदिन एरके, पहला कत्था। ईद मंजा केरा कथावस्तु। दूसरा कत्था मंजा केरा पात्र ने रई, ने ने असन एक्टर रअनर गुट्ठी, हन्ने नू, नाटक नू, अदिन एरके, अदिन निश्चित से नोट डाउन ननके, ई ने हन्ने नाटक नू हन्ने रअनर आस गे एन्देर नामे रई, फलनास गे एन्देर ने लग्गनर, इदिन एरके। दूसरा कत्था मंजा केरा भाषा शैली। ईद एरना लेखा मल्ला, माने ईद विशिष्टता रई, इदिन कि एकासे एकासे भाषा शैली सामान्य रई, हार्ड रई, एन्ने लेखा नाटक एन्ने मनी ओन्टा कि कत्था एन्ने लेखा मन्ना चाहिए कि आलर अख़ा काला, ठीक रई। इदी ती एन्ने लेखा क्वेश्चन मला बनरई, ईद नाटक की विशेषता रई। देश काल, इदिन जरूर एरके कि पहें कि एकअम नाटक जे कमतारई गुट्ठी, तो अइय्या नू ईद मनी कि आद एका बेड़ा ता एदा लक्की रई आद। ई कत्थन एरके। तो इय्या नू हूँ नाटक नू हूँ ई चीजन एरके कि आज एदा लक्कनर नाटक नू, तो आद एका पद्दा ता कत्था तेंगा लक्की, पद्दा ता रई कि शहर ता रई, एन्ने लेखा क्वेश्चन कमतारई। अरा संवाद, ई हुरमी ती इम्पोर्टेंट नहने नलख रई। तो एन्ने लेखा जब क्वेश्चन जे बनो, मेन्ता जे बनो उठी, एकअम डायलॉग चिचका रओ, आ डायलॉगन चिचका रओ, फिर अदी ती फिर आल मेन्ता मेनोर। तो कुँड़ुख़ गही नाटक गही जे रई, इयन जब भी नीम बचोर टूड़ोर होले, या फिर इसन तेंगोन हुरमी हुरमी नाटकन, गुट्ठी तेंगोन, ये क्लास मनो, अइय्या दियन तेंगते कालोन, तो इयन हुरमी नोट डाउन नन्ना रई, कथा वस्तु, पात्र, देश काल, संवाद। ओन्टा नाटक नू चार गो क्वेश्चन, चार तरह के क्वेश्चन मनो। इदिन हुरमी नू एते कानर। अक्कुन जला हुरमी तो कहाँ रई क्वेश्चन, ई चार तरह का रई। तो अक्कुन हनी नाटक एन्दरा रई, अयंग जिया रई, पीयूष लकड़ास टूड़का रई, खल्ली अयंग इंद्रजीत उराँवस टूड़का रई, झरिया डॉक्टर नारायण भक्तस टूड़का रई, लूर मलका कुँड़ुख़ लीला ईद लालिमा कुजूर टूड़का रई। तो एन्ने लेखा नू एरो तो हुरमी ती बग्गे जे महबा जे अब जे रई, नाटक रई आद रई अयंग जिया अरा खल्ली अयंग। इदी मइय्याँ बग्गे क्वेश्चन कमतारो। बग्गे मल्ला हनी नाटक इय्या नू कुँड़ुख़ नू ईद तीन चार गो रई, इय्या नू तीने गो इय्या लोहा, झरिया इय्या लोहा, नारायण भक्तस गही, खल्ली अयंग और अयंग जिया। मने पीयूष लकड़ास, इंद्रजीत उराँव, नारायण भगत, ईर गही दिम हनी नाटक रई, इय्या नू निमा ख़क्खरो कालो। तो एन नेक्स्ट जो वीडियो कमोन, एन ओन्टा ओन्टा नाटक गही सार कत्था हूँ तेंगते कालोन, अइय्या नू अदी ती फिर ख़ोख़ा नू अदी ती क्वेश्चन एकासे एकासे बनी, अदी हूँ निमा तेंगते कालोन। तो हुरमी ती पता रई कि कोहाँ कत्था रई कि अक्कुन निमा जे भी निमा नाटक निमा एरोर गुट्ठी, ई चार तरह की कत्था मलम बरना चाहिए। पहला रई कथा वस्तु, दूसरा रई पात्र, तीसरा रई देश काल अरा संवाद। इदिन निमा मलम बरना रई। एकअम काव्य जे रई, एका एरा दरा नाम अख़दत कादत, अदिन नाम नाटक बअदत। कुँड़ुख़ नू नाटक मनी, लीला मनी, पहें आ सन्नी सन्नी कत्था लेखा मनी, बेंजा बेड़ा नू आलर पाही ननर बरनर गुट्ठी, आ बारी बेंजा बरात चली काली, आ बारी थोड़ा नाटक लीला गुट्ठी कत्था नलख गुट्ठी मनी। पहें अदिन एन्ने लेखन नाटक गही श्रेणी नू मल इदिया लक्कनर, आद लोक नाटक मंजा केरा, लोक मंचन मंजा केरा, जे सन्नी बेड़ा गे ले मना लक्की रई, अक्कुन जे नाटक गे अक्कुन जे अर्थवा लक्कनर इसन हनी, कुँड़ुख़ साहित्य गे नू, तो शिष्ट साहित्य गे कत्था इसन मना हेलरो, तो इबड़ा सामने ई अयंग जिया, खल्ली अयंग झरिया, इय्या ती दिम मेन्ता मनो। और ईद बचना टूड़ना रई, इदिन बीए नू हूँ एरना रई, एमए नू हूँ एरना रई, और जे एसएससी गे जित्ता हनी मनो, चाहे अदिन मैट्रिक लेवल गे मना, चाहे इंटर लेवल गे मना, चाहे बीए लेवल गे मना, हुरमी नू ईद इय्या ती दिम बरो। तो अक्कुन ता नू दो तीन ठो क्वेश्चन एन्नेम बंचा केरा कि नाटक एन्दरा मनी, एकाद नाटक हिके, एकाद लोक नाटक रई, एकाद ईद रई, एन्ने लेखा दिम मेन्ता मनो। इदी ख़ोख़ा नू नेक्स्ट जे एन सेशन मनो, अइय्या नू ओन्टा ओन्टा नाटक मइय्याँ कत्था ननोन, अरा अदी मइय्याँ अदी गे सार ननोन। ठीक रई? अक्कुन जे इदी गे मेन्ता जे रई, ऑब्जेक्टिव जे एमसीक्यू रई, ढेर उल्ला ती नन्ता पोल्ला लक्कदन एन, एतवार गे नन्तोन बआ लक्कन, तो हुरमी एतवार उल्ला जे रई, हनी राँची नू रहचकी तो पर्व त्योहार मंजा केरा, छुट्टी मंजा केरा, और लाइन हूँ मल रहचा, ख़ने माख़ा बक्के नन्ता हूँ पोल्लकन। एतवार गे रामनवमी मंजा केरा, ख़ने माख़ा लाइन खंडरना कारण मना पोल्ला लगे। जरा से एन हूँ असन इसन रआ लक्कन, ख़ने तो लाइन दिम मल रहचा। ख़ने एंगा गे तो मोबाइल चार्ज नन्ना गे आफत रहचा, ख़ने क्लास मना पोल्ला लगे। अक्कुन ईद क्लास रेगुलर रेगुलर मनते रओ। निमा गे एन्दरा गे बेड़हा लग्गा लक्की रई, एन्दरा गे मल समझ नू बरआ लक्की रई, या एन्दरा गे पुना कत्था अख़ना रई, होले नीम इय्या नू कमेंट नना ओंगदर। ओन्टा और हनी कत्था तिम बओन एन, जितना भी लाइव क्लास मनी, अइय्या नू ओन्टा सुपर चैट गे ऑप्शन बरचा केरकी रई इय्या नू, नीम सुपर चैट ऑप्शन नना दरा नीम सुपर चैट गे फंक्शन नीम लाभ उठा ओंगदर नीम, जरा से एमा गे हूँ मदद मनो कालो। ठीक रई? एरके लोके, सुपर चैट एन्दरा रई, नीम एरके लोके। सुपर चैट नू ननू अबर कत्था गे हुरमी ती बढ़िया से मेनोन मेन्ना मनी, अरा अइय्या नू आर गे तुरंत रिप्लाई ख़क्खरो। एन्देर फंक्शन रई, यूट्यूब नू कालके एरके लोके सुपर चैट फंक्शन। और एन्दरा गे कत्था बआ लगदर या बअना रई, होले मेना ओंगदर। लेगे अन्ती, मुंजदन अन्ती। दव माखा बओन एन। इन्ना श्याम उराँव संस्कार जोहार बाचदस, बुद्धिमन कुमार, सुनील उराँव जोहार बआ लक्कनर। हो सके नेला अगर बेड़ा ख़क्खरा, होले नेला छुट्टी रई, नेला राँची नू रओन एन, होले एन हनी MCQ गही क्वेश्चन नेला एन नन्ता ओंगदन एन। नेला 9, 9:30 बजे ती ऑब्जेक्टिव क्वेश्चन गही MCQ नन्तोन, 9 बजे या 9:30 बजे, या 9 बजे ती मसरा एरके, बेड़ा ख़क्खरा होले 9 बजे ती दिम नन्ता ओंगदन एन। आ नेला एन ऑब्जेक्टिव प्रैक्टिस हन मनो, अदिगे नेला छुट्टी रई, नेला बेंजा हूँ छुट्टी रई, अइय्या नू निमा हुरमी कत्था क्लास उठी नन्तोन। ठीक रई, अन्ती मुंजदन अन्ती, दव माखा।